छ होतं। छच बा। गाड़ी ती अगरबत्ती लगाड़ी, लगाड़ी। गाड़ी खराब हो जाए। वो नाळ वो दी छे, वो ये दी है, तीन छे, वो एक ले जाए। सेवालाल महाराज की जय। भगवान रामराव बाबू भगवान की जय। सागर महाराज की जय। भारत माता की जय। पवरा देवी। बस साकर लारोची का? कत कत? माई, दया कृपा कर अष्टभुजा माता। पोळा गरेरी वृक्ष गळती अग्निज्योत मर्यामा, दंडोत्री जगदंबे भवानी। गेले चुकी जाग दे मातोश्री, तारी भक्तीनी सदैव लज्जा रखाडे, हजार विघ्नेना दूर करे, आव बला दूर कर मातोश्री। अन धान बरकत द, कमाईमा बरकत द, बोले बोलेरी लज्जा रखाड। ए तारे संता भक्तां तारे नामेरो राग दे, जेन पाक पड़े, जो वेळी साई रेस मातोश्री, तारी भक्तीरी सदैव जय जयकार करे, तारे नामेरो धूप ध्यान, ए सत्य सेने कडाव प्रसादेरो भोग लागो तारे चरणेन। पूर्ण कर माता जगदंबा। जय सद्गुरु सेवालाल भगवान प्रभु आईवाळा, अंबर गादीवाळा, पोरा गरेवाळा, भरोसा भारी, गुरुरो कैवारी, अंतर्यामी भगवान, दया, क्षमा, शांती रखाड प्रभु। तारे भाव भगत लोक जता हाक मारो तो साई रे, चुकी तारे खोळे घाले। तारे भक्ति को सदाई नगा बने रखाडे, कमाईमा बरकत करे, दत्यारो दख दूर करे। आज ये तारे भक्तेरो, तारे नामेरो लागो भोग प्रसाद, ये तारे भक्तेरो राम नाम सेवा भाया तारे चरणेन पुस्तक। बोल। जय सद्गुरु सेवालाल अवतारी भगवान प्रभु राम राया, दया कृपा कर प्रभु। तुझे काम तुझे कर, पूरी रोटी खड़ी कर, अथवा का पूरी कर, भक्तेरो सदैव जय जयकार कर, बोले वचन अंबर कर, बोले बोलेरी लज्जा रखाडे, तारे भक्तेरी सदैव जय जयकार करे। आज आकारेरो धूप ध्यान, कडाव प्रसादेरो लागो भोग, सत्य फल फूल, राम राया तारे चरणेन, तारे चरणेन। बोल भवानी माता की जय। सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। महाराज की जय। जय जगदंबे। जय भवानी, जय सद्गुरु सतकरतार भगवान सेवालाल, सद्गुरु सेवा भायारो अवतारी, सारी गोर समाजेरो कैवारी, गोर समाजेन एक आची दिशा, गोर समाजेर दशा, गोर समाजेन एक वजाळेम लायवाळो धर्मगुरु, महान भगवान तपस्वी, महान योगी, अखंड बाल ब्रह्मचारी, सद्गुरु रामराव बापू येंदुरे एक गुरु पूजारो जन्म उत्सवेरो ई आयवाळे गुरु पौर्णिमार 21 तारीखेन आपणे से सेवा भायार रामराव बापूर सारी देशे माईर से भक्त मंडळीन गुरु प्रसाद लेसार से पोहरा देवीन आपण आणो, गुरु दर्शन लेताणी आपणेरो जीवन धन्य कर लेणो। भगवान से बड़ा गुरुदेव है, गावे वेद पुराण, सहज हरि की कृपा भई तो गुरु के घर भगवान। भगवान रामराव बापू आज आपणेन जो ये समाजेसार और ये भक्तेसार से आपणेन आन, धन, ज्ञान, बुद्धि आचे विचारेती आपणेन सेन बापू आपणेन आते लगुस लायच। ओरे विचारे पै आपणेन सेन चालणो लागच। असे महागुरुरो ये गुरु पूजारो कार्यक्रम ये आयवाळे 21 तारीखेन रविवारेरो जुलै महिनारो ये महाप्रसादेरो गुरु पूजारो कार्यक्रम पोहरा देवीम वेवाळो छ। सेवेन आपण ओ भाव भगत लोक, से नायक कारभारी आसामी, से भक्त पुजारी, सेवेन आपण गुरु प्रसाद लेन आणो। अन आणि आपण से तांडे तांडेन आपणे घरे घरेन आपण गुरु पूजा करताणी गुरुरो प्रसाद लेणो। अतरा केताणी म बापूरो पोतो शेखर महाराज आज ये तमेन सेन ये शुभ संदेश, ये सेवा भाया मर्यामा रामराव बापूरो शुभ आशीर्वाद ये तमेन सेन रेणो करताणी मार दी शब्द। बोल भवानी माता की जय। सेवालाल महाराज की जय। संत श्री रामराव महाराज की जय। शेखर महाराज की जय। हरि पोहरा देवी की जय। जय सेवालाल, जय जगदंबे, जय सामकी याडी, जय जेताभाया, जय रामराव बापू, जय शेखर बापू। संपूर्ण भारतेर तमाम गोर बंजारा भाईऊन सेन अर्जी छ भाईयो, 21 तारीख 7वो महिना 2024 ये गुरुपौर्णिमारे निमित्तेती पोहरादेवी रात शेखर बापू रामराव बापूरो पोतो ये गुरुपौर्णिमारो उत्सव, मोटो उत्सव सादर कररेच। बापूरो अन्नदानेरो कार्यक्रम ओ जाग भव्य दिव्य हेवाळो छ। एरे सारू से संपूर्ण तमाम भारतेर बंजारा भाईऊन सेन विनंती छ भाईयो, पोहरादेवीन 21 तारखेन से आणो, बापूरो जयंतीरो उत्सवेरो कार्यक्रम से बडे थाटमाटेती मनाणो। ई से भाविक भक्तेन म विनंती करू छु, अर्जी करू छु आणि सेन म पोहरादेवीन आणू असो म आग्रह करू छु। शेखर बापूरे वतीती सेन विनंती करू छु भाईयो, पोहरादेवीन आणू, ई मार कळकळीर विनंती। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। तपस्वी रामराव भगवान की जय।